जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज राजश्री म्यूजिक यूट्यूब चैनल म नवा गाना रिलीज होइस हे, जे हे दारू नहीं दवा चाही वो। जेला लिखे हे राजू पंकज ह, म्यूजिक दे हे पुष्पेंद्र साहू ह, अउ गाए हे श्याम कुटेला ह अउ कुसुम प्रजापति ह। ये गाना ला स्क्रीन म प्रेजेंट करत हे मंजिमा जी ह अउ हीरा बंजारे ह। प्रोड्यूस अउ डायरेक्ट करे हे अरविंद कुर्रे जी ह। ये तो होगे कास्ट के बात। गाना के बात करबो त गाना के म्यूजिक अउ लिरिक्स तो अच्छा हे। ये गाना म दरुहा के जिंदगी ला बहुत ही सुंदर तरीका से दिखाए गे हे। कइसे दारू ह जे पीथे वोला बस ही नहीं बल्कि पूरा परिवार ला भी बर्बाद कर देथे। गाना म ये चीज ला बहुत ही अच्छा तरीका से दिखाए गे हे। कइसे शौक से शुरू करे दारू ह धीरे-धीरे मजबूरी बन जाथे अउ वो कारण से पूरा परिवार ह तहस-नहस हो जाथे। साथ ही जो पीथे वोकर खुद के शरीर ह ओकर साथ नइ दय। गाना म दारू पिए वाला मन के बात ला भी बताए गे हे कि वो भी सोचथे कि अगर वोला कुछ हो जही त ओकर परिवार के का होही। त संगवारी हो, राजश्री म्यूजिक यूट्यूब चैनल म जाके गाना ला सुनव अउ अपन अउ अपन परिवार के ख्याल रखव। त वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर करव, संगे संग हमर चैनल ला सब्सक्राइब करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।